देखो ये आमर कलरा गछ बहुत सारा कलरा 5 किलो खंडे कलरा मिलला एठी देखु मत एठी देखते आम चढ़ई खाईजी बोली आम बाबा के बांधे गोटे कौन जरीटे बांधे এটা হেই নথলা এটা কোডা হেইনি আউ বিছন্দা তাহলে কইলুনি ये सब हेइची उडा सब काली आउ के बासी नबा एटा को एटा गोटे हमर गोटे बड़ गछटा थिला एटा हणा हेइची किंतु एइथरे भी से कसी धरि के हेइची आसन जिबा काकुड़ी काकुड़ी को जिबा आसन এটা কোন কসি এটা দেখুন আউ দেখো এটা বউ কেতে সব ছড়া হইছি এটা মঞ্জি এইটা গোটে মঞ্জি ছড়া হইছি দেখা হউতব এইটি কলরা भी ହେଇଛି কোটে এইটি ଆଉ ଏଠି ବି ଗୋଟେ କଷି ଧରିଛି এইটা ନେଇ ଯିବା ଏଇଠି ଗୋଟେ ହେଇଛି ସେଇଟା ହେଇଛି ସେଇଟା ନେଇ ଆସ ନେଇ ଆସ ଏଡ଼ିକିଟେ କାକୁଡ଼ି କାଲିକି ବଡ଼ ହେଇଯାଇଥିବ ଅନଗଲୁ ଅନଗଲୁ ଗୋଟେ ଜିନିଷ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣ ମାନେ ଏଇଠି ଝୁଡଙ୍ଗ ବି ହେଇଛି ଆଉ ଏଠି ବି ଝୁଡଙ୍ଗ ଆଉ এইটা ঝুডঙ্গ ସେ ମଞ୍ଜିଟା ମୁଁ ନେଇ ଆସୁଛି ଦେଖିକି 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 ମଞ୍ଜି এইটা ଆମର କାକୁଡ଼ି ମଞ୍ଜି ଛଡ଼ା ହେଇଥିଲା ଦେଖନ୍ତୁ କେଡ଼େ କେଡ଼େ କାକୁଡ଼ି ହେଇଛି ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ବର୍ଷା ବି ପକେଇଲାଣି ଆମର କାକୁଡ଼ି ବି ହେଇଯାଇଛି ବର୍ଷା ପକେଇଲା ପକେଇଲା ବର୍ଷା ପକେଇଲା ଜଲ୍ଦି ଆଣ चलो चलो कौन कौन आनलो देखो आंडी कलरा तोलती देखे हाँ चलो चलो जल्दी चलो वर्षा है वर्षा कौन टा आनलो वाओ कलरा हाँ चलो चलो वर्षा है आ कलरा नहीं